जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान है अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वाला वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 7 के प्रश्नावली क्रमांक 7 के प्रश्न क्रमांक 7.2, मतलब प्रश्नावली 7 के दूसरा प्रश्न ला आप मन ला बताने वाला हूँ। एला आप मन अंग्रेजी में जानना चाहो तो क्लास 6 के चैप्टर नंबर 7 के एक्सरसाइज नंबर 7 के क्वेश्चन नंबर 7.2 ला आज हमन ह पढ़बो। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, आप मन के जो दूसरा प्रश्न है वो बोलता है कि निम्न भिन्नों को घटते क्रम में लिखिए। ठीक है, ये हमन ला एक ठो भिन्न दे है, ठीक है, और एला बोलत कि घटते क्रम में लिखना है। तो घटते क्रम मतलब आप मन जान लो कि जो बड़े रही वो पहली लिखाही, है ना, और वो बड़े के बाद जो छोटे रही, है ना, वो ह लिखाही, ओकर बाद ओकर से छोटे वाला इसे लिखात जाही, है ना। मतलब जे बड़े रही तेन शुरू में लिखाथे, ओकर बाद छोटे, ओकर बाद छोटे, ओकर बाद छोटे, मतलब इसे घटत घटत जाथे। ठीक है, तो ये होथे घटते क्रम। ठीक है, अब समझो कि ये तीनों में हमन ला पता कैसे चलही कि ये ह बड़े कोन हवय एमा अउ छोटे कोन हवय। तो एकर बर हमन ला का करे ल पड़ही, देख के तो बता नहीं सकन। हमन का करथन, दू ठो नियम जानथन, या तो अंश बराबर रही त पहचान म आ जी, या तो हर बराबर रही त पहचान म आ जी। तो आओ एकर हमन का करथन, एकर हर ला बराबर कर देथन। अउ दू ठो संख्या रहितिस तो एक दूसर में गुणा करके एकर हर ला हमन बरोबर कर लेतेन, लेकिन तीन ठो संख्या दे हे, है ना, तो एकर बर हमन ला का करे ल पड़ही, जो नीचे वाला हर, हमन हर बरोबर करत हन, तो ये नीचे वाला हर के आप मन ला तीनों के एलसीएम निकाले ल पड़ही। एलसीएम मतलब मैं आप मन ला बताए हूँ का होथे, लघुत्तम समापवर्त्य। ठीक है, अंग्रेजी में हमन ओला बोलथन लोएस्ट कॉमन मल्टीपल। ठीक है, का एलसीएम। ठीक है, लघुत्तम समापवर्त्य। ठीक है, इसे हमन पढ़थन, ओला मैं आप मन ला निकाले के तरीका बतात हूँ, है ना। वैसे मैं हा पूरा पाठ भी पढ़ाए हूँ लघुत्तम समापवर्तक के, आप मन पिछले वीडियो में जाके देख सकत हो। तो चलो हमन निकाले के प्रयास करथन। तो ऐसे कोई संख्या के भाग देना है, छोटे से छोटे संख्या के भाग देना है, जेन हा एमा के कोई भी संख्या ला विभाजित कर दे। तो 1 से दवन नहीं, काबर 1 हा हर बार विभाजित कर दी, है ना। तो 2 से दे के शुरू करथन। तो देखो, 2 तिया 6 और 2 चौक 8, 2 के पहाड़ा में 9 नहीं आवे तो ओला लिख देन, ठीक है। अब देखो, अभी भी का ऐसे संख्या है जेन 2 से विभाजित हो जाए, तो ये 4 हा विभाजित हो जी, ठीक है। तो 2 के पहाड़ा में 3 नहीं आए, 3 ला लिख देथन, 2 दूनी 4 होथे, ठीक है, 2 के पहाड़ा में 9 नहीं आए, वो लिख देथन। अब देखो, अब का होई, देखो ये 2 से का अभी भी विभाजित होई, तो हाँ ये वाला, तो 2, 3 नहीं आवे, 3 ला लिख दे, 2 एकम 2, है ना, और ये 2 के पहाड़ा में 9 नहीं आए तो 9 ला उतार देन, ठीक है। अब देखो, अब कोई ऐसे भी संख्या नहीं है कोई कि जेन हा 2 से विभाजित होय, तो अब हमन का करथन, हमेशा छोटे से बड़े की ओर हमन हा जाथन, ठीक है। तब 2 के बाद हमन कामा भाग देबो, 3 के, ठीक है। तो 3 के पहाड़ा एमा देबो, 3 एकम 3 और 1 ला उतार दे, 3 तिया कतका होथे, 9। अभी भी कोई ऐसे संख्या है जेन 3 से विभाजित हो जाए, तो हाँ, तो ये वाला 3 है, तो 3, 1, 1 ला उतार दो, 3 एकम कतका होथे, 3, ठीक है। तो ये जो हमन मिले है, एकर जो गुणनखंड होही, ठीक है, लघुत्तम समापवर्तक हमन जो निकालत हन ये तीनों संख्या के, ठीक है, तो एकर गुणा करबो, जो हमन ला गुणनखंड मिले ओकर, तो का मिली? 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 3 गुणा 3, ठीक है, यही मिले है। अब ये जो हमन ला मिले है ओकर हमन का करबो, एकर गुणा कर देथन। तो देखो, 2 दूनी 4 गुणा है, ठीक है, 2 तिया 6, एमेर का है? 3 है, ठीक है। अब देखो, ये मेर कतका होही? 6 के पहाड़ा, ये दोनों गुणा करबो, 6 चौक 24, ठीक है, अउ 24 गुणा 3 करबो तो कतका आही? 24 तिया कतका होथे? 72, ठीक है। गुणा भी आप मन करके देख लो, 24 तिया 72, 4 तिया 12 की 2, हाथ में 1, 3 दूनी 6, 1 7, ठीक है। तो हमन ला का मिली? लघुत्तम समापवर्तक का मिले है? जब हमन निकाले हन त 72 मिले है, ठीक है। एला आप मन ला याद रखो, ठीक है। अब मैं आप मन ला आगे के तरीका बतात हूँ, ठीक है। अब का करहा, जो ये तीनों संख्या हवय, ओमा ओ संख्या मन से ओ 72 ला हमन ला का करना है? विभाजित करना है, ठीक है। तो चलो विभाजित करके देखथन हमन ह। अब का करबो, हमन भागित करबो। तो चलो पहली का करथन, ये 6 से वो 72 ला भागित करके देखथन, ठीक है। तो देखो, 6 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, ये 7 ले ज़्यादा मत होए, तो 6 एकम 6, घटाए तो 1 बची, 2 ला उतारे में 12 बन गए, ठीक। 6 दूनी कतका होथे? 12, ठीक है। तो यह का होगे? कट गए। का मिले है? 12, ठीक है, 12 मिले है, एमा याद रखत जहा ना। हाँ, अब देखो, अब का करबो संगवारी हो, ए 72 मा जो लघुत्तम समापवर्तक मिले हमन ला 72, ओमा का करबो? अब ये 8 के भाग देबो, ठीक है। तो ये 72 में यदि 8 के भाग देबो तो 8 निया कतका होथे? 72 होथे, ठीक है। तो ये कट गए, तो ए दरी का मिलिस हमन ला? 9 मिलिस, ठीक है। हाँ, अब का करहा आप मन हा, ये वाला 9 से विभाजित करहा 72 ला, ठीक है। तो का मिली हमन ला? 9 अट्ठे कतका होथे? 72 होथे, ठीक है। आप मन याद रखो कि हमन हर ला बरोबर करत हन ना, ये बड़ा लंबा विधि हवय, लेकिन बिल्कुल सरल हवय, आप मन बस ध्यान से देखत रहो, ठीक है। तो ये दरी का मिलिस हमन ला? भागफल 8 मिलिस, ठीक है। हाँ, अब थोड़ा से मेर समझे के प्रयास करहूँ, हमन ला जो जो भागफल मिलिस है, ठीक है, ओकर हमन ला गुणा कर देना है, काकर? अंश अउ हर में। तो देखो, 5 अउ 6 में ये मेर का मिले? 12, तो 12 के हम ऐसे गुणा कर देथन, ठीक है। अउ ये मेर का है? 7 अउ 8 हवय, ठीक है। तो 7 अउ 8 में हमन का चीज के गुणा कर देबो? एला आप मन ह ऐसे लिखा तो अउ ज़्यादा अच्छा लगही, है ना। तो ऐसे लिख ला आप मन, ये 5 6 है, ठीक है, तो एमा हमन 12 के ऐसे गुणा करबो, ठीक है। अउ का दे हमन ला? 7 अउ 8 दे, ठीक है, 7 अउ 8, ठीक है। 7 अउ 8 में काकर गुणा करबो हमन ह? 9 के गुणा करबो, ठीक है। अउ एक ठो संख्या का दे हमन ला, याद रखव आप मन ह, ये दे 8 अउ 9 दे, ठीक है। एमा हमन ला काकर गुणा करना है? 8 के गुणा करना है, ठीक है, ऊपर अउ नीचे दोनों में, ठीक। ये हमर पहला संख्या हरे, ये वाला है, ये हरे दूसरा, ये हरे तीसरा, ठीक है। तो संगवारी हो देखव, 12 पंचे 60, ठीक है, 12 छक्के 72, ठीक है। एला देखव, ये कतका हो गए? 9 सत्ते कतका होथे? 63 होथे, ठीक है। और 9 अट्ठे कतका होथे? 72 होथे, ठीक है। अब एला देखव, आठी आठी कतका होथे? 64 होथे। और ये कतका होथे? 8 निया 72 होथे, ठीक है। अब ये तीनों संख्या ला आप मन इसे लाइन से लिख लो, ठीक है। तो शुरू में का हवय हमर मेरा? 60 बटे 72, ठीक है। ओकर बाद का हवय, ठीक है, एला ऐसे आप मन ह समझ लो, है ना। ओकर बाद का है? 63 बटे 72, ठीक है। ओकर बाद का हवय? 64 बटे 72, ठीक है। हाँ, ये आप मन ला मिल गए। ये तीनों के हमन हर ला बरोबर कर देन, ठीक है। तो हर बरोबर करें तो कुछ अंक में परिवर्तित हो है, ठीक है, लेकिन हमन ला हर बरोबर करना है, इसे हमन हर ला बरोबर कर देन, ठीक है। अब मैं आप मन ला नियम पढ़ाए हूँ, यदि कोई संख्या मन के हर बराबर है तो जेकर अंश बड़े तेन भिन्न बड़े, ठीक है। तो देखो, ये 64 ह बड़े हवय 72 ले, ठीक है। तो ये ह का लिखा, ये सब ले बड़े, है ना। तो ये देखो, ये ह काकर से बन के आय रहिस हे, 8/9 ले, ठीक है। तो आप मन हा अब सीधा आंसर लिखत हों मैं हा, ठीक है, एला बोल सकत हो आप मन उत्तर, ठीक है। तो जो 8/9 हवय वो ह शुरू में रही, ठीक है। ओकर बाद का हवय, ये 64 ले छोटे का हवय, 63 हवय। तो एला का लिखा अपन, 63 कोन मेर ले आए हे, ये 7/8 ले आए हे, तो ये मेर लिखा 7/8, ठीक है। ओकर बाद का हवय, 60/72 सबले छोटे हे, ये ह कति बर ले आए हे, 5/6 ले आए हे, ठीक है। हाँ, अब देखो, सबले बड़े कोन हवय, 64/72 है ना, तो वो ह कामा ले आय रहिस हे, 8/9 ले, तो ए ह एकर से बड़े हे, ए ह एकर से बड़े हे, ठीक है। तो इही ह हो गे घटते क्रम, सबले बड़े, ओकर बाद छोटे, ओकर बाद छोटे। तो संगवारी हो, ये हरे आप मन के उत्तर, ठीक है। थोड़ा से संगवारी हो लंबा हवय, ठीक है, मैं मानत हूँ, लेकिन बिल्कुल भी कठिन नहीं। आप मन हा एक बार दो बार भी देखू एला, तो करे के प्रयास करू, बिल्कुल समझ में आ जाही, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ये हरे आप मन के दूसरा नंबर के प्रश्न, इहू ला हमन ला घटते क्रम में लिखना है, ठीक है। तो एकदम सेम तरीका हवय, काबर संख्या बहुत ज्यादा हवय, तो हमन ला का करे पड़ी, सबके लघुत्तम समापवर्तक निकाले पड़ी, फिर हर से भाग दे पड़ी, फिर जो मिली ओम गुणा करे पड़ी, ओकर बाद जो बड़े रही ओला हमन जमा के लिखबो, ठीक है। तो चलो शुरू करथन, है ना, एकदम सरल हवय। तो लघुत्तम समापवर्तक कैसे निकालथे, आप मन ला पिछले वीडियो में बता रहे हूँ मैं। तो हमन हर ला पहली बरोबर करथन, ठीक है। तो जो हर हवय ओला आप मन हा लिख लो, ठीक है। तो ए हर ला आप मन लिख लो, का का हवय हमर में, 2 है, 4 है, फिर 6 है, फिर 6 है, 12 है, ठीक है। हाँ, अब हमन ला कोई ऐसे संख्या खोजना है जेन हा छोटे से छोटे संख्या जेन है, एमा कोई भी अंक ला विभाजित कर दे। तो देखो, ए मेर 2 है, मतलब 2 से विभाजित हो जी, ठीक है। तो 2, ठीक है, 2 एकम 2, 2 दूनी 4, 2 तिया 6, 2 तिया 6 और 2 छक्के 12, ठीक है। अभी भी का ऐसे संख्या है जेन 2 से विभाजित होई, तो एमा 2 हवय, मतलब विभाजित होई, ठीक है, 2। तो 1 ला उतार लो, अब 2 एकम 2 होथे, ठीक है, 3 ला उतार लो, 3 ला उतार लो, और 2 तिया 6 होथे, ठीक है। अब देखो, का अभी भी कोई एमा ऐसे संख्या है जो 2 से विभाजित होय, तो 2 के पहाड़ा में 1 भी नहीं आवे और 3 भी नहीं आवे। तो संगवारी हो, हमन का करबो, एमा 3 से विभाजित करबो। तो 3, 1 ला उतार लो, 1 ला उतार लो, 3 एकम 3, 3 एकम 3 और 3 एकम 3। तो हमन ला का मिले, जो हमन लघुत्तम समापवर्तक निकालत रहेन, ठीक है, ओला आप मन निकाल के देखो तो का हवय, 2 गुणा 2 गुणा 3, ठीक है, तो एकर गुणा करबो तो हो जी 4 और ये 3, ठीक है। अब का हो जी, 4 तिया 12, तो हमन ला का मिलिस, 12 हा लघुत्तम समापवर्तक मिलिस, ठीक है। हाँ, अब मैं हा आप मन ला बतात हूँ कि ये जो लघुत्तम समापवर्तक 12 मिलिस, ओमा हमन का करबो, हर संख्या के हर ला ये 12 से विभाजित करबो, ठीक है। तो चलो, प्रयास करथन हमन ह, ठीक है। हमन ला लघुत्तम समापवर्तक का मिले हे, एला आप मन ए मेर लिख लव, हमन ला 12 मिले हे, ठीक है। और उही 12 मा हमन हा नीचे वाला हर मन के भाग दे के प्रयास करबो, ठीक है। तो चलो, वो 12 मा भाग देबो पहली 2 के, ठीक है। ये देखो, ये 2 के 12 मा भाग देहूँ तो 2 छक्के कतका होथे, 12, ठीक है। ये हल हो गए, का मिली, 6, 6 ला आप मन ए मेर लिख लो, ठीक है। अब देखो, अब का करबो, ये 4 है ना, तो 4 से 12 ला भाग देबो तो 4 तिया कतका होथे, 12, ठीक है। का मिली, 3, तो ये 3 ला आप मन इसे में लिख लो, ठीक है। अब देखो, अब का मिली, ये मेर 6 हवय, तो हमन हा 12 ला 6 से भाग देबो, ठीक है। तो 6 दूनी कतका होथे, 12, ठीक है। तो हल हो गए, तो एमे का मिली, 2, ठीक है। संगवारी हो, इहू मेर हर हवय, तो फिर 6 से हमन ला 12 ला भाग देल पड़ही, तो हमन ला फिर 2 मिली, तो एकर सेती इहू में मैं 2 लिखत हूँ, ठीक है। अब एला देखो, एमा का करबो, 12 हर हवय, है ना, तो 12 ला लघुत्तम समापवर्तक जो मिले हे, ओमा भाग देबो, तो 12 एकम कतका होथे, 12, ठीक है। ये हो गए, हल हो गए, सब ला घटात जाथन हमन हा, ठीक है। तो हल हो जाथे, काबर, शेषफल 0 म जाथे। तो ए मेर का मिलिस हमन ला, 1 मिलिस, ठीक है। यहाँ तक का आप मन ला करना है क्रिया, ठीक है। अब संगवारी हो का करहा, जो जो हमन ला भागफल मिले है ओकर गुणा कर देबो हर संख्या के अंश अउ हर म, ठीक है। तो एला दू भाग म मोला बांटे बर पड़ही संगवारी हो, ठीक है। तो एला मैं हा पहला नंबर देवत हूँ, ठीक है। देखो, ये का हवय हमर मेरा, 1/2 हवय, ठीक है। एमा हमन ला काकर गुणा करना है? 6 के ऊपर नीचे में ऐसे गुणा करना है, ठीक है, हो गए। हाँ, अब दूसरा वाला मा, दूसरा मा का दे? 3/4 दे, ठीक है, 3/4। ओमा का मिले है? 3 मिले है, तो ओमा हमन ला अंश अउ हर मा ओकर का करना है? 3 के गुणा करना है, ठीक है। हाँ, अब आवा तीसरा मा, तीसरा का हवय हमर मेरा? 1/6 हवय, ठीक है। 1/6 मा हमन ला का मिले है? 2 मिले है भागफल, तो 2 से हमन ला एकर अंश हर मा गुणा कर देबो, ठीक है। हाँ, अब संगवारी हो एती बर आवा, एती बर का हवय हमर मेरा? 7/6 है। 7/6 मा हमन ला का मिले रहिस? भागफल, तो अंश हर मा एकर का करबो? 2 के गुणा कर देबो, ठीक संगवारी हो। हाँ, अब आप मन देखे के प्रयास करो, ए मेर का दे रहिस हमन ला, ठीक, एला मैं हा आप मन बर चौथा लिख देथव और ए मेर मैं संगवारी हो लिखत हव पांचवा, ठीक है। एमा का करना है हमन ला? 8/12 दे हवय, 8/12 में हमन ला काकर गुणा करना है? 1 के गुणा करना है, ठीक है। तो चलो अब देखो, गुणा के उही नियम होथे, ऊपर के संख्या ऊपर से, नीचे के संख्या नीचे से गुणा होथे, अंश के गुणा अंश में होथे, हर के गुणा हर में होथे। मैं आप मन ला पहले भी गुणा करके बताए हव मोर पुराना वीडियो में, ठीक है, जब मैं आप मन ला पढ़ात रहे हव ऑपरेशन ऑन फ्रैक्शन, भिन्नों पर संक्रियाएं पढ़ात रहे हव, तो आप मन ला बताए रहे हव कि कैसे जुड़थे, घटथे, गुणा भाग होथे, ठीक है। तो चलो हमन गुणा करके देखथन। तो एक कतका होही? 6 एकम 6, ठीक है। एक कतका होही? 6 दूनी 12, ठीक है। एला देखो, 3 तिया 9, एक कतका होगे? 4 तिया 12, ठीक है। अब देखो, 2 एकम 2, ठीक है। यह कतका होही? 6 दूनी 12, ठीक है। एला देखो, 7 दूनी 14, या 6 दूनी 12, ठीक है। एला देखो, 8 एकम 8, ठीक है। अब एला देखो, 12 एकम 12, ठीक है। तो अब मैं हा एला मिटाले के प्रयास करत हूँ, ठीक है संगवारी हो, आप मन ला याद रखना है कि ये कैसे मिले हमन ला, ठीक है। तो एमा एला ए मेर मैं हा आप मन बर लिखे के प्रयास करत हूँ, ठीक है। ये मेरा मैं हा एला इसे लिखे के प्रयास करत हूँ। हमन ला का का मिले है? 6/12 मिले है। जब हमन पहला वाला ला हल करेन, ओकर बाद का मिलिस? 9/12 मिलिस। ओकर बाद का मिलिस? 2/12 मिलिस हे। ओकर बाद का मिलिस हे? 14/12 मिले है। ओकर बाद का मिले है? 8/12 मिले, ठीक है। तो ये हमन जब हल करेन तो मिल जो ये लाइन से ना, जब ये देखो, ये 1/2 ला जब बनाए हन हमन ह, एकर हर ला बरोबर करेन तो 6/12 मिलिस हे, तो एकदम क्रमागत लिखा है, ठीक है। अब संगवारी हो, एला मैं ह इसे मिटालत हूँ, ठीक है। अब देखो, हमन का करत रहेन? हर ला बराबर करत रहेन, सबके हर बरोबर हो गए, ठीक है। अब हर बरोबर हो गए तो एक ठो नियम मैं आप मन ला पढ़ा रहे हूँ, यदि कोई संख्या मन के हर बराबर है तो जेकर अंश बड़े रही उही भिन्न ह बड़े रही, ठीक है। तो देखो, एमा सबले बड़े भिन्न का हवय हमर मेरा? 14/12, ठीक है। अउ एहा एकर स्थान भी लिख देथन हमन ह, ठीक है, 1, 2, 3, 4, 5, ठीक है। इसने क्रमागत 1, 2, 3, 4, 5, ठीक है। तो देखो, सबले बड़े कोन हवय? काबर घटते क्रम में हमन सबले बड़े ला पहली लिखथन। तो देखो, सबले बड़े कोन हवय? ये 14 बड़े हवय, देख लो, नीचे तो सब बरोबर है। तो जब हर बरोबर रहिथे तो जेन संख्या के अंश बड़े रहिथे उही भिन्न ला हमन बड़े मानथन। तो हमन ला बड़े से छोटे की ओर जाना है, उही होथे घटते क्रम, मतलब घटत घटत जाही, है ना। तो सबले बड़े कोन हवय? 14/12 हवय, जो कि चौथा नंबर में है। एती बर ले आओ, चौथा नंबर में हमारा का हवय? 7/6 है, ठीक है। तो ये मेरा मैं 7/6 ला लिखत हूँ, ठीक है। मैं सीधा उत्तर लिखत हूँ संगवारी हो, है ना। ये मेरा उत्तर और ये हरे आप मन के आंसर, ठीक है। तो सबले बड़े कोन हवय? 14 हवय, है ना, और वो चौथा स्थान में है, तेती चौथा स्थान के ला लाओ, 7/6, ठीक है। हाँ, ये ह बड़े है, ठीक है। हाँ, अब कोन ह बड़े हवय? ये 9 वाला बड़े, 9/12, यह कौन से स्थान में? दूसरा, तो दूसरा के एती लाओ, तो का हवय? 3/4, ठीक है, ऐसे, है ना। अब एकर बाद कोन होही, है ना, ये वाला लिखा गे, ये वाला भी लिखा गे। अब कोन हवय? 8/12 ह बड़े है, कौन से स्थान में? पांचवा में। तो एमे लिख देथन, इहू में हवय पांचवा में 8/12 ही, तो एमे लिखी 8/12, ठीक है। हाँ, अब का करबो, इहू हो गए। अब का करना है? हाँ, अब एकर बाद कोन बड़े है? 6 ह बड़े है, 6 ह। 6 कौन से स्थान में? पहला, तो पहला के बाद एती का ही? ये मेरा 1/2 हवय, ठीक है। हाँ, अब आखिरी में का हवय, ये 2/12 है ना, तो वो तीसरा स्थान में है, तीसरा स्थान एती बर का दे हे, 1/6, ठीक है। तो संगवारी हो, ये जो प्रश्न दे रहिस हे, ओला हमन ए तरीका से घटते क्रम में लिखेन, ठीक है। तो सबले बड़े 7/6 है, ओकर ले छोटे 3/4 है, ओकर ले छोटे 8/12 है, ओकर ले छोटे 1/2 है, ओकर ले छोटे 1/6 है। तो ठीक है संगवारी हो, ये तरीका से आप मन हा एला समझेव, ठीक है। अउ एला आप मन ला मैं हा ग्राफिकली तरीका से भी बताए के प्रयास कर देथव, ठीक है। जैसे आप मन छोटे से, ये दोनों एग्जाम्पल ला मैं हा आप मन ला समझात हव, ठीक है। ये आप मन के उत्तर है, ठीक है। अब 1 मिनट बर सोचव, ये हा का बोलत कि दू हिस्सा हवय, ओमा एक हिस्सा बरे हवय, ठीक हवय। ये हा का हवय, ये हमन डब्बा बनात हन, ठीक है, मैं डब्बा बनात हूँ इसे, ठीक संगवारी हो। हाँ, अब ए हा का हरे, 1/2 हरे, और ए हा का हरे, 1/6 हरे, ठीक है। अब ए का बोलत हे कि 1/2 में दू हिस्सा हवय, है ना, और ओकर एक हिस्सा हा इसे भरे है, ठीक है, तो एक हिस्सा पूरा भर देंव, ठीक। ए का बोलत हे कि छह हिस्सा हवय और ओकर एक हिस्सा भरे, तो एला पहली छह हिस्सा बनाओ, ठीक है। तो एक, दो, तीन, चार, पाँच, छह हिस्सा हो गया। छह हिस्सा के कौन सा हिस्सा भरे है? एक हिस्सा भरे, ठीक है। तो देखो संगवारी हो, जेन ज्यादा भरा है वो बड़े, तो इही में ले पता चल गया 1/2 बड़े है 1/6 ले, ठीक है। ये आप मन ला ग्राफिकली, ठीक है, चित्र के अनुसार समझाए के प्रयास करे हव। तो ठीक है संगवारी हो, जो मैं आप मन ला समझाए यदि समझ में आइस होही तो बहुत अच्छा बात है, है ना। अउ यदि आप मन के नजरिया में ये वीडियो कोई लइका मन बर जरूरतमंद होही, या मतलब उपयोगी साबित हो सकत है, तो येला बिल्कुल आप मन हा, जेन हा मतलब आर्थिक रूप से कोचिंग ट्यूशन नहीं जा सके, वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करो। संगवारी हो, आने वाला वीडियो में हमन घटते क्रम ला ही पढ़बो। एकर दू ठो क्वेश्चन अउ है, वो थोड़ा अलग तरीका से हवय, ठीक है। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।